अरे हम तो के कहले न रहनी कि घरे से बहरे मत निकली। अब तो के लइका देखे वाला आवत बाटे तो फिर लकड़ी भी नहीं चली अइली है। अरे तो मम्मी घरवा में लकड़ी नाही रहल त खाना कैसे बनैले होती? जा भूखा रहल होती? जा बतावा। का हो चाची, कैसन बार बार बोलल करेलू हो अपने लड़किया के? काम धंधा बेचारी इतना करनी तौने पे बोलल करेलू, बतावा। अरे पतोहिया तू नाही जनबी एकरा के हम घरे समझैले रहनी कत्तो जइयो ये मत तई सुनवा ना कैली चली। अरे भर के लकड़ी भी ने कई बार हम मना कहनी कि तोर पापा आवे वाला बाटे आ जान जइए मत। देखत न बाड़ू चाची बहुत झूठ बोलेनी मम्मी। हम कई बार कहनी कि देखा हम लकड़ी उकड़ी नहीं भी नहीं जाए तो कहत बाटी का बिना तो का खाई हम चले नहीं तोरे से तो लकड़ी भी नहीं। अच्छा चाची, ज्यादा जौन कैलू तौन ठीक कैलू, लेकिन जवान जट्ठा बाटी लड़की ना बोलल जाला ज्यादा, ठीक माने। अरे पतोहिया हम कितना बार एकरा के मना कहनी कि देख बहनी अकेले कत्तो बहरे जाल मत कर। जानत बाटी ये समय बड़ा हरामी कुल हो गए बाटे। गाँव के लइका गुंडई बहुत ज्यादा होत बा। जारे बाजारे अकेले मत जाल कर, ना सुने। कहो बहनी ऐसा काम मत करल करा, अकेले कत्तो नहीं जाल करा। जाल करा तो कोनो बस सहेली होली के लिए आलेट करा, नहीं हमाना के लिए आलेट करा, नहीं अपने मम्मी के साथ जाल करा, ऐसे मत जाल। अरे भौजी एक दिन तक नहीं हो खाली बाजारे रोज रोज थोड़ी हम जाइला। अच्छा चल जल्दी बन तैयार हो जाए, तोरा के लइका देखे वाला आयल बाटे, ठीक न। का हो चाची, तोहरे लड़की के लड़का देखे वाला आल बाटे, हमहू के तनी मिठाई उठाई मिली उली कि नहीं? अरे तो पतोहिया घरवा आईबी तब मिठाई मिली कि हम तो खेतवा में मिठाई लिया के दी।